Welcome back. Konkan Kogul Wilfie Rebimbis is considered the father of modern Konkani music. He is credited with having taken Konkani music to new heights with his unique compositions and singing style. In a career spanning about 4 decades, Wilfie has written thousands of songs and staged more than 240 Wilfie nights and released 39 albums. Like Wilfie, his family is also completely devoted to Konkani music. Here we bring a wonderful song by Wilfie, his wife Meena and their 2 talented children, Veena and Vishwas, as the first song of our today's entertainment part. This song is from Shirva Welfare Association, Kuwait's Wilfie Night, and it is for all of you who love to listen to this great singer of Konkani. Konkan शेरांतल्या मंगळूरांत रावचे, कोंकणी उलोवचे, गायना गावचे, कोंकणीचे व्हडपण गाजोवचे, एक संगीत उठावचे. कोंकण शेरांतल्या मंगळूरांत रावचे, कोंकणी उलोवचे, गायना गावचे, कोंकणीचे व्हडपण गाजोवचे, एक संगीत उठावचे. आमच्या भाशेन आमी गायतांव गायना, मानशी आनी जातात आमची सोबाणां, आमची गाणां गातांव आमी कोंकणीच्या मानां, कोंकणी विणे आमी जियेना. कोंकण शेरांतल्या मंगळूरांत रावचे, कोंकणी उलोवचे, गायना गावचे, कोंकणीचे व्हडपण गाजोवचे, एक संगीत उठावचे. बाईची कोंकणी आमगेली, उलयतना गोड गोड लागलेली. आमच्या आदल्यांनी त्या मलगड्यांनी भुरग्यांक गावून भुरग्यांक वांटलेली. आमी उलोवया, भुरग्यांक शिकोवया, तांचे तावून तांच्यांक पावोवन दी. आमी उलोवया, भुरग्यांक शिकोवया, तांचे तावून तांच्यांक पावोवन दी. कोंकण शेरांतल्या मंगळूरांत रावचे, कोंकणी उलोवचे, गायना गावचे, कोंकणीचे व्हडपण गाजोवचे, एक संगीत उठावचे. देवाचे मागून कुटुंबाचे जीवित गारान करून साक्षीता. ताणीच दिल्लोले देणे गावपाचे, आमी बऱ्या कार्यान गरजिता.
प्रसादिलेल्या कोंकणी लोकांचो उगडासलेनाय काळजांत दवरता प्रसादिलेल्या कोंकणी लोकांचो उगडासलेनाय काळजांत दवरता कोंकण शहरांतल्या मंगळूरांत रावचे कोंकणी उलोवचे गायना गावचे कोंकणीचे व्हडपण गाजोवचे एकसे गीत उठाव आमचे एकसे गीत उठाव आमचे एकसे गीत उठाव आमचे Like Wilfie, Lorna is also a very popular singer of Goa. To rock you guys, we bring you one of the most popular songs of Goan composer Chris Perry from the Lorna show held at Mangalore. Now dance to the tunes of Vinnie Mario and Lorna. We are not done yet. But before presenting another Hindi melodious song by Zina Pereira from her maiden night, let me take a break. I will be right back with Zina when the break's over. Favorite collections. One of the best shopping spot with largest collections of greeting cards of various occasions and your stationery needs. We also have wonderful gifts for your beloved ones.
We have your favorite music cassettes, CDs, VCDs, DVDs, CD-ROM, only at your favorite collections. Visit us at Favorite Collections, Bengaluru, Mangalore. बाबूजी धीरे चलना, प्यार में जरा संभलना। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना। क्यों हो खोए हुए सर झुकाए, जैसे चाहते हो सब कुछ लुटाए। ये तो बाबूजी पहला कदम है, नजर आते हैं अपने पराए। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना, प्यार में जरा संभलना। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना। ये मोहब्बत है यूं बोले वाले, करना दिल को थमाओ के हवाले। काम उल्फत नाजुक बहुत है, आके होठों पे टूटेंगे प्याले। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना, प्यार में जरा संभलना। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना। हो गई है किसी पे जो अनबन, थाम ले दूसरा कोई दामन। जिंदगानी के राहें अजब है, वो अकेला तो लाखों है दुश्मन। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना, प्यार में जरा संभलना। हाँ, बड़े धोखे हैं इस राह में, बाबूजी धीरे चलना। That's all we've had for you folks in today's episode of the IG Global Panvision. We will be back with a bang once again tomorrow, but for now, goodbye and take care till we meet again.